आके दर्शन देखाई सूरज देव बेटिया के घाटे, सूरज देव बेटिया के घाटे। आप सुन रहे हैं पवन राजा को। 3 दिन के भूखल है, 3 दिन के भूखल सेवका देखी पनिया में खड़ा बाटे। 3 दिन के भूखल सेवका देखी पनिया में खड़ा बाटे। आके दर्शन देखाई सूरज देव बेटिया के घाटे, आके दर्शन देखाई सूरज देव बेटिया के घाटे। 3 दिन के भूखल है, 3 दिन के भूखल सेवका देखी पनिया में खड़ा बाटे। आके दर्शन देखाई सूरज देव बेटिया के घाटे, आके दर्शन देखाई सूरज देव बेटिया के घाटे, बेटिया के घाटे। आके दर्शन देखाई सूरज देव बेटिया के घाटे, बेटिया के घाटे। पनिया में खड़ा होके जो हेली तिवैया, सोनावा के रथ से आई आदित्य गोसैया, आदित्य गोसैया। पनिया में खड़ा होके जो हेली तिवैया, सोनावा के रथ से आई आदित्य गोसैया। सब सेवका देखी है, सब सेवका देखी और घले के रहिया जो हताटे। सब सेवका देखी और घले के रहिया जो हताटे। आके दर्शन देखाई सूरज देव बेटिया के घाटे, आके दर्शन देखाई सूरज देव बेटिया के घाटे। दर्शन देखाई सूरज देव बेटिया के घाटे। राजा पवन करो तारे रजिया, पारस रविंदर अइले देवे रघिया, देवे रघिया। राजा पवन करो तारे रजिया, पारस रविंदर अइले देवे रघिया। राइटर प्रदीप पेशिया है, राइटर प्रदीप पेशिया और घले के पनिया में खड़ा बाटे। राइटर प्रदीप पेशिया और घले के पनिया में खड़ा बाटे। आके दर्शन देखाई आदित्य मल पटना के घाटे, आके दर्शन देखाई सूरज देव छापारा के घाटे, छापारा के घाटे। रिद्धि डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो